हाथ की कौन सी ऐसी लकीर है जो दौलत की अलामत को बताती है? वो हाथ की कौन सी लकीर है जो आपकी मन की दुनिया को बताएगी कि आप पर दौलत धनी होने वाली है? अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ कि आप बिल्कुल खैरियत से होंगे और नए दौर में नई दुनिया के साथ, नए दस्तूर के साथ, नई रस्म रवाज के साथ और नई गवर्नमेंट के साथ शामिल हो गए होंगे। नई गवर्नमेंट से शामिल से मुराद है कि नई हुकूमतें बन गई हैं, आप भी अपने आप को नया कर लें। और आज मैं प्रोग्राम करूंगा हाथों की लकीरों के बारे में। जी, हाथ की लकीर क्या बोलती है? हाथ की कौन सी ऐसी लकीर है जो दौलत की अलामत को बताती है? वो हाथ की कौन सी लकीर है जो आपकी मन की दुनिया को बताएगी कि आप पर दौलत धनी होने वाली है, लक्ष्मी आप पर गिरने वाली है? जी हाँ, अपने हाथों की लकीरों को गौर से देख लीजिए और मेरा चैनल सब्सक्राइब कीजिए, डॉक्टर जलील असलम ऑफिशियल। इसको आप देखिए, गौर से देखिए और अपनी भी हाथों की लकीरों पर नजर मारिए। और अगर कुछ समझ ना आती हो तो अपने हाथों की दोनों प्रिंट मुझे भेजें, मैं आपको आपके जायचे के मुताबिक, पॉमिस्ट्री के मुताबिक, आपके हाथ की लकीर के मुताबिक बताऊंगा आपके हाथ की कौन सी लकीर ऐसी है जो आपके दिल के बहुत करीब है, जो आपकी दौलत की बहुत करीब है, जो आप पर लक्ष्मी देवी दौलत वाली आप पर गिरने वाली है। कैसे दौलत आपके पास आनी है? आप मेरे चैनल को देखते रहिए, डॉक्टर जलील असलम ऑफिशियल। जिन लोगों के हाथ में दिमाग और दिल की लकीर के करीब तिल का निशान होता है, ये खुश नसीब लोग होते हैं और इनकी किस्मत में बेहिसाब दौलत होती है। लेकिन शायद यह है कि तिल किसी किसी लकीर पर ना हो, शायद ही ये तिल किसी के पास ना हो, बड़े कम लोगों के पास होता है। अगर लकीर पर तिल होगा तो ये अच्छी अलामत नहीं होती, लकीर के ऊपर अगर होगा तो ये अच्छी अलामत नहीं होती। इसके अलावा किसी भी उभार पर तिल होना भी अच्छी बात है। ये जो उभार है ना, देखिए उभार, ये जो उभार होते हैं, इन उभार पर अगर तिल है, इन उभार पे तिल है तो एक अच्छी अलामत होती है। लेकिन लकीर के ऊपर तिल होना ये अच्छी अलामत नहीं है, इसमें गड़बड़ आ जाती है। इसके अलावा किसी उभार पर तिल होना ये अच्छी बात है। ऐसे लोगों को अचानक अचानक शोहरत और दौलत मिलती है। और यही तिल अगर हाथ की उल्टी तरफ हो तो इसको अच्छी अलामत नहीं समझा जाता। लेफ्ट साइड पे चला जाए अच्छी अलामत नहीं समझा जाता। यानी कि ये लोग जिंदगी भर ना पैसा जमा कर सकते हैं, ना ही कोई कारोबार चला सकते हैं। पैसा इकट्ठा बड़ा करते हैं, महीने के लाख लाख, 2-2 लाख रुपया इकट्ठा कर लेते हैं, तनख्वाहें 2-2 3-3 जगहों से लेते हैं। एंड में पूछो कि क्या है जी आपके पास? बट इन वेन, मुझे तो पता ही नहीं, मेरे पास तो आया ही नहीं। वो कौन से लोग हैं जो हर वक्त बर्गर मंगा मंगा के, आधी रात को डिलीवरी आ रही है, 2-2 बजे डिलीवरी आ रही है, 3-3 बजे डिलीवरी आ रही है और ना ही उनके हाथ में पैसा टिकता है? ये वो लोग हैं जिनके हाथ की लकीरें गौर से देख लीजिए कहां कहां तिल है। ये लोग अगर दिन में 40-50 हजार रुपए की मजदूरी भी करेंगे तो सुबह तक वो पैसे खत्म करके लोगों से नाश्ते के पैसे मांगेंगे। और अगर उन वो दौलत इकट्ठी करके दूसरों को देंगे तो वो लोग कामयाब हो जाएंगे, वो पैसा जमा कर लेंगे, सेविंग कर लेंगे। और अगर लकीर के ऊपर तिल वाला अपने लिए पैसे इकट्ठा करेगा, रात को 2 बजे 3 बजे की डिलीवरी में पैसे खत्म हो जाएंगे। खुद भी खाएगा, रात बेटी को भी मंगा के देगा। रात नानी तो नहीं खाएगी, नानी तो खा ही नहीं सकेगी, बेटी भी खा जाएगी, माँ भी खा जाएगी, बच्चा भी खा जाएंगे। क्या होगा? सेविंग नहीं होगी। और जो उनके जरिए पैसा कमाते हैं वो बहुत तरक्की कर जाते हैं, वो धनी हो जाते हैं। इन उनको पॉमिस्ट्री की जबान में खुले हाथ वाला कहते हैं। जिसकी लकीर पे तिल है उसे खुले हाथ वाला कहते हैं। दूसरे लफ्जों में ऐसे लोगों को फजूल खर्ची कहते हैं। ऐसे लोग जिंदगी भर ना मकान बनाते हैं, ना ही जायदाद बनाते हैं और ना ही इस जिंदगी में कोई और चीज बना पाते हैं। ऐसे ये लोग बड़े होशियार और तेज नजर आते हैं, बड़े अपने आप को एक्टिव, हारे को बटोर लेना, हारे की जेब खाली करा लेना, रात 2 बजे डिलीवरी में पैसा मुका देना, खाली पुलाव खूब पकाते हैं और शेख चिल्ली की तरह हर मामले में सोचते रह जाते हैं। अमूमन ऐसे अफराद खुश अखलाक और अच्छे मिजाज के मालिक होते हैं, देखने में भी बहुत ज्यादा शरीफ नजर आते हैं और जबान तेज होने की वजह से किसी भी महफिल में अपनी जगह बना लेते हैं। बहुत मिलनसार और खुश अखलाक होते हैं। तिल का निशान बहुत कम लोग के हाथ में दिखा जाता है कि लकीर के ऊपर तिल होना ये बहुत कम लोगों के हाथों में होता है, राइट में, लेफ्ट में, राइट में। जिन हाथों पर होता है बहुत कम लोग ऐसे हैं जो इस तिल की शिनाख्त रखते हैं। लाल रंग का तिल अगर होता है तो ये
وقتی خوشحالی دے گا۔ کالا اور گہرے رنگ کا تل اگر ہاتھ میں ہوگا تو یہ اچھی علامت ہے۔ اب ان ہاتھ پہ جو ابھار ہے، یہ ابھار کے اندر کراس آ رہا ہے تو یہ آپ کی روحانیت کو بتاتا ہے۔ یہ جو ابھار کون کون سے، یہ ابھار ہیں، یہ ابھار ان میں مشتری ہے، عطارد ہے، زمرد، ان میں ابھار آ رہا ہے۔ اب ان میں ابھار آ رہا ہے تو اگر کراس لگ رہے ہیں ابھار کے اوپر، اس کا مطلب ہے کہ آپ کے پاس بہت روحانیت ہے، آپ کے اندر بہت روحانیت آئے گی، آپ کی جو چھٹی حصہ ہے وہ بہت زیادہ تیز ہے، آپ بہت جلدی سے چیزوں کو پک کر لیتے ہیں، کچھ ہونے والا ہے آپ کو سمجھ آ جاتی ہے، اور کچھ نہیں ہونے والا آپ بتا سکتے ہیں۔ جن کے ہاتھ پہ ابھار کے ساتھ کراس آ رہا ہے، اس کا مطلب ہے کہ وہ روحانیت کو اٹیک کرتے ہیں، یعنی روحانیت ان کے اندر جگہ بن چکی ہے۔ لکڑی گیلی ہے، آگ پکڑانے کی دیر ہے، لکڑی بھانبڑ بول دے گی، لکڑی بہت سپیڈ سے آگے بڑھ جائے گی، آگ پھیل جائے گی۔ یہ ان لوگوں کا ہاتھ ہے جن میں ابھار ہے اور ابھار کے اوپر کراس ہے۔ اب جس لکیر کے اوپر، لکیر کے اوپر تل آ گیا ہے، یہ بہت ہزاروں لاکھوں لوگوں میں سے کسی ایک کے ہاتھ میں ہوتا ہے۔ دائیں ہاتھ پہ ہے تو وہ بہت پیسہ کما سکتا ہے، لیکن وہ پیسہ کمانے کے ساتھ ساتھ فضول خرچ بھی بہت ہوتا ہے۔ لیفٹ ہاتھ پہ ہے تو وہ پیسہ بھی کما رہا ہے، سیونگ بھی کر رہا ہے۔ اب رائٹ والا جو ہے وہ فضول خرچی کر رہا ہے، وہ کچھ نہیں بناتا، وہ ساری دن جو پیسہ کما سکتا ہے اس کے اندر ایک ایسا منی جنریٹ کرنے کی خوبیاں اور صلاحیتیں پائی جاتی ہیں کہ وہ پیسے کو اکٹھا کر لیتا ہے، رات تک پیسے اکٹھے کر لیتا ہے، اپنے کاروبار سے کما لیتا ہے، لیکن اس کے پاس پیسہ ٹکتا نہیں ہے۔ جو ہی رات کے 2 بجتے ہیں، ڈلیوری والا آیا، ارے ڈلیوری والا آیا، سارا پیسہ رات کو لگا دو، خود بھی کھاؤ، بیٹی کو بھی کھلاؤ، بچوں کو بھی کھلاؤ، سب کو کھلاؤ، اور صبح تک فارغ۔ لیکن ان کے ذریعے جو لوگ دوسرے کاروبار کرتے ہیں، وہ ان کے ذریعے ڈھیروں پیسہ کما سکتے ہیں، پیچھے بیٹھ جاتے ہیں، بیٹھ کے چلو بھائی یہ کرو یہ کرو یہ کرو، وہ ڈھیروں پیسہ کما کے اپنے لفافے تیار کرتے ہیں، لفافے تیار کرنے کے اندر تم خالی ہاتھ جاؤ، کیونکہ تمہاری قسمت میں خالی ہاتھ جانا ہے، کیونکہ تمہارے ہاتھ پہ تل ہے۔ تل والا اپنے پیسے کو سنبھال نہیں سکتا۔ اپنے ہاتھوں کی لکیروں پہ غور کیجئے۔ اب اگر تل والا مجبور ہے، آپ کے ہاتھ پہ تل آ گیا، آپ کہتے ہیں میں پیسہ کما بھی رہا ہوں لیکن پیسہ ٹکتا نہیں ہے، تو اس کے لیے میں آپ کو گائیڈ کرتا ہوں۔ آپ کو فوری طور پر سواج سٹون کا ایک جام سٹون پہننا ہے، اس کا نام ہے بلو سفائر۔ بلو سفائر جو کہ کشمیری بلو سفائر ہے، یہ آپ نے پہننا ہے رائٹ ہینڈ کے رنگ فنگر میں، آپ نے بلو سفائر پہننا ہے، اور اس کے ساتھ آپ نے ایمرلڈ پہننا ہے 7 کیرٹ کا۔ جب ایمرلڈ کو 7 کیرٹ کا پہنیں گے، اس میں بلو سفائر آ جائے گا، کشمیری بلو سفائر، اس میں ایمرلڈ آ جائے گا انڈیکس فنگر میں۔ آپ دیکھیے گا اگر ہاتھ پہ تل بھی ہے، وہ کچھ نہیں کر سکے گا۔ وہ تل پیسہ کما کے دے گا، منی جنریٹ کر کے دے گا، لیکن فضول خرچی نہیں ہو سکے گی۔ آپ 30 سوٹ نہیں بنائیں گے، ایک دم 30 سوٹ کٹھے کر کے مانے دیتے ہیں لو جناب تو سب بنا لو، نو، یہ نہیں بنا سکیں گے 30 سوٹ۔ آپ پیسے کو جمع کریں گے، آپ سیونگ کریں گے، کیونکہ یہ 2 جام سٹون ہے، یہ کام کر رہے ہوں گے، اور آپ حیران ہو جائیں گے کہ کمال